शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। छोड़ के जे जाई बुए रानिया कैसे जी नई हर के या। छोड़ के जे जाई बुए रानिया कैसे जी नई हर के या। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। छोड़ के जे जाई बुए रानिया कैसे जी नई हर के या। छोड़ के जे जाई बुए रानिया कैसे जी नई हर के या। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। हे जान छोड़ी चली जैबू तोर आई बड़ी याद हो। तोरा बिना जिंदगी हो जाई बर्बाद हो। मनावा त मन जाई रनिया दिलावा न मानी एको बार। मनावा त मन जाई रनिया दिलावा न मानी एको बार। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। तू त जी ले बुरानी पियावा के साथ ऐसे हम जियब काम करे नहीं माथे। गौतम बिहारी विक्रम हो जाई तोरा दिलचा। गौतम बिहारी विक्रम हो जाई तोरा दिलचा। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। जाई के ससुरावा से पहिले देके जई दिलावा उधार। ए जान